दयार इश्क में अपना मकाम पैदा कर, नया जमाना नए सुबह शाम पैदा कर। खुदी को कर बुलंद इतना कि हर तकदीर से पहले खुदा बंदे से खुद पूछे, बता तेरी रजा क्या है। नंढे खंड जो मशहूर शाइर अलामा मोहम्मद इकबाल 9 नवंबर 1877 ईस्वी ते सियालकोट में ॼाओ इंटर सियालकोट कॉलेज में कयाई। अरबी फारसी और इस्लामियात की तालीम मौलवी मीर हसन का हासिल कयाई। हुन लाहौर में ग्रेजुएशन और मास्टर्स कई। तालीम मुकम्मल करण खां पोइ गवर्नमेंट कॉलेज लाहौर में फिलासफ़ी जो प्रोफेसर मुक़रर थियो। कानून की तालीम हासिल करण लाइ इंग्लैंड वियो, जितां हुन बैरिस्ट्री सां गॾु फिलासफ़ी जी भी तालीम हासिल कई। हुन हाइडलबर्ग म्यूनिख में PhD कयाई। 1922 ईस्वी में खेसि सर जो खिताब ॾिनो वियो। हुन शाइरीअ जी शुरूआत में अरशद गोरगानी ऐं दाग़ खां रहनुमाई हासिल कई। संदसि शाइरीअ जे मजमूननि में बांग दरा, बाल जिब्राइल, ज़रब कलीम, कुलियात इक़बाल, पयाम मशरिक़ वग़ैरह शामिल आहिनि। अलामा इक़बाल 21 अप्रैल 1938 ईस्वी ते वफ़ात कई।